चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। शिव जी कथे, भागीरथी, कइसे आए हस जी? कथे, ते सही बता महाराज, कइसे? ते गंगा बेग ला रोकबे कि नहीं रोकस? कहे लगे, मैं बोले हूं तेला लबरा समझे हस? एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथूं, अउ तोला बचन दे हूं त फोकट हे। गंगा किहिस गा, वो गांजा मांजा पीथे, एती तेती रेंग दिही, तोर तपस्या बेकार हो जाही कहि। गंगा ल अतका अहंकार होगे का, शिव जी के दिमाग गरम होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अपन बेग में अतका अहंकार होगे ओला, जा जतका ओकर ताकत भर गिरही हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं रोकहूं कहि दिस गा, अब मैं रोकहूं किहिस नहीं त भागीरथी ल बल होगे। भागीरथी जाके, है नी, हाँ, जात हे गंगा कर, अब गिरे ल कहूं ओला, ते रोकबे, हाँ, जा। पूरा ताकत भर गिरही अपन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भागीरथी रेंगत रहा, ओतकी जुवार शिव जी निकालिस चिलम, नानमुन चिलम नहीं दादा, चोरिया असन चिलम। किलो किलो गांजा ल भरे हे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। त गा भागीरथी देखिस कथे, बस दादा, एकरे सेती एला किहिस। है नी, ये तो बम होगे नशा में, अब गिरन दे कतका गिरही ते। जा भागीरथी, जतका बेग हे गंगा के, ओतका बेग से गिरही हो जा। अउ ओकर बेग ल मैं संभालहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी जाके गंगा ल कहि दिस गा, तोर जतका ताकत हे, ततका ताकत में गिरे ल कहे, अइसे किहिस गा। गंगा कथे वो, है नी, वो गंजेड़ी मोला संभाले सकही, ब्रह्मा विष्णु नी सकही ते ह। कइसे? अइसे किहिस, देख भागीरथी मैं गिरत हंव, अउ नी संभाले सकही ना, त फेर समझ जा तोर पुरखा नी तरे। कथे हव, गिर, वो संभालही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गंगा ऊपर ले गिरही ते नानमुन हे, अइसने नंदिया म बोहाथे ते ह तो रहो पहो हो जाथे। वो ऊपर ले गिरथे देवलोक ले। अब जब गंगा दनदन दनदन वापस आथे, एती शिव जी महाराज चटर्रम खड़े होगे। भागीरथी ल कथे, "कूदे रहे कले, पानी पूरा गिरत हे।" हाँ, भागीरथी जाके कैलाश चटर्रम बइठ गे दादा। अब ये गंगा गिरिस गा, जइसे गंगा आत रहा हे, जटा ल बगरा दिस शिव जी महाराज। अउ जटा ल बगराइस, चम ले गंगा आइस तेला बांध के कोचक दिस, एक बूंद तो पानी जमीन में गिरतिस। कइसे? एक बूंद पानी जमीन में नी गिरिस दादा। भागीरथी तो गंगा पूरा पानी आत हे कहिके आँखी म कान ल मूंद के बइठे रहा, है नी? हाँ, चम ले बांध दिस अउ जाके शिव जी बइठ गे, आँखी ल भागी उघार के देखथे त उहाँ तो भुइयां नी भीजे। या, ये कते डहर चल दिस? शिव जी ल देखथे, चुप बइठ गे। कथे, "बस भगवान, एकरे सेती किहिस एला गांजा मांजा हे कहिके, ये पानी कते डहर ले बुलक गे, मोर पुरखा नी तरे बस।" हव, ये तो भुइयां नी भीजे, पूरा बोहातिस ते भीजे रहतिस नी। वो बेग ल नी सकिस, धरती भोंगरा होगे, अंदर में चल दिस, बस मोर पुरखा नी तरे। शिव जी बइठे हे, भागीरथी चरण ल पकड़ के शिव जी ल कथे, "मालिक, ते नी सकों कहे रहते, ते मैं अउ दूसरा व्यवस्था कर रहतेंव। एको कनी पानी रुकतिस पितृ तर्पण करे बर।" कइसे? इहाँ बूंद भर पानी नी रुकिस, अउ जा तोर ताकत भर गिरबे कहि दे, मैं जोश के मारे कहि पारेंव तोर भरोसा में। अउ ये पानी कति बुलक गे, नइ हे। अइसे किहिस, शिव जी कथे, "गंगा ल कथस रे?" कथे, "हव।" "कहाँ हे?" "ऊपर डहर।" "कहाँ हे गा, वो तो गिरत रहिस ते ह।" अइसे कहा हे वो भागीरथी रे, जटा म हे। त जटा म रही त भागीरथी के दिमाग देखो, जटा म गंगा हे, मतलब वो तो पचपचातिस, अरे पानी त बोहातिस। अइसे कहा त शंकर के जटा अतका जटिल हे, त पानी झलोक नी निकल सके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 6 महीना गंगा घूम गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा भुला गे ओकर जटा में, आई, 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 कते डहर जांव दाई कहे। त 6 महीना ले पानी पूरा ल कोनो रोके सकही? शिव जी के जटा म अतका घूमिस, गंगा बका गे गा। हाँ, 6 महीना के बाद शिव जी कथे, "देखबे भागीरथी, गंगा कहाँ हे तेला?" कथे, "ओकरे बर तो मैं तपस्या करे हंव महाराज।" एक कनी खोलिस नहीं त मुहूं ल पुरकिस उधार ले, अकबका गे रहा वो गंगा। "अई, हम कहाँ कहाँ इसने कहि पारेन दई, एला गांजा बहुत आहे कहिके।" जब गांजा पिए दिमाग गरम हो, ये तीप जाए। मुड़ी में रहय ते ह, एती आगी बारबे ते ऊपर डहर नी तीपही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर हलाहल जहर ल पिए, गंगा कहे लगे, "कब निकलों ये जटा ल ददा?" त उही डहर ले, जटा डहर ले पुरकत हे पानी। अब जइसे पानी पुरकिस हे, तब पितृ तर्पण करिस कोन? भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन के गंगा अवतरन हे, ये पितृ पक्ष बर ही गंगा आहे मृत्यु लोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो गंगा दसरहा होही अभी, उही दिन के, हाँ, गंगा आहे, उही गंगा दसरहा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल पितृ तर्पण पर गंगा ह इहाँ पहुँचे हे दाई ददा हो। आज सब तरथन ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा जटा म विराजमान होगे, जतका जरूरत रही ततका पुरकथे वो। अउ सबो गंगा ल छोड़ दिही नहीं, एको झन नहीं बाँचन, मैं बता दे। हव। त गा, अइसने पितर पाख चलत रहे त चातर राज में राम सत्य चलथे, रामधुनी। त रामधुनी में हमन गेन, त हमन उद्घाटन में गे रहन। तुंहर कीर्तन होही महाराज, ओकर बाद राम सत्ता शुरू होही किहिस। हमन अब कीर्तन बोलेन, अब बोलेन त अब डोकरी डोकरी पार्टी ल चढ़ा दिन गा। हाँ, चातर राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चढ़ गे। अब जइसे चढ़िस हे, त डोकरी मन हा शुरू करिन भजन, राम सत्ता। हे शंकर भोला तुंहर जटा ला खोलो राम। हे शंकर भोला तुंहर जटा। ताली ला बजाओ। डोकरी मन भजन गात हे। हे शंकर भोला तुंहर जटा ला खोलो राम। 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 भजन चलत रहा, है नी? हमन बइठे रहन भोजन पाए बर। का कथे जी ओमन डोकरी मन, है नी? हे शंकर भोला तुंहर जटा ला खोलो राम, अइसे कहाथे हो। हमन हाँसन, जटा ल खोल दिही डोकरी, ते मरबे त मरबे, सब ल मारबे। वो एक कनी पुरकथे, तेमे दुनिया अल्ला पल्ला हो जात हे। अब पूरा जटा ल खोल दिही ले कही त संभालही वो डोकरी गा। अब पितर पाख में उसने कहात रहा हे वो, हे शंकर भोला तुंहर जटा ला खोलो राम। ले डोकरी कही खोल दिही त। इहाँ देखबे त रहो कहो, हर साल आदमी पानी पूरा मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, अभी बादर फट गे तेमे मर गे कतको झन। एक साल केदारनाथ में गए, सब सुनत हो नी? त एक कनी जटा में खोल दे हे, तेमे तो, हाँ, कतको अनहित हो जात हे। अब पूरा जटा ल खोल दिही त बाँचबो? त जतका जरूरत हे ततकी ढीलही हो। तोर केहे नी ढील दे, त डोकरी मन उसने करत रहा, हे शंकर भोला तुंहर जट। हाँ, ये काय जी का तो सुमरनी हे कहा गाँव के मन, उंकर सुमरनी, मैं कहा ये मरनी का, तमाशा झन कर। वो सीटी के दिमाग तो ले डोकरी तिही संभाल कही त संभालबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जटा में एक कनी पुरकत तेमे दुनिया तृप्त हे ददा। अउ पूरा भंडार गंगा के ला शिव जी संभाले, अउ दूसरा रोकने वाला नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भागीरथी पितृ तर्पण करिस, 60,000 पूर्वज ला पितृ तर्पण प्राप्त होगे। उही दिन ले पितृ तर्पण के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक गंगा में, है नी, अस्थि विसर्जन नहीं करबे, तब तक वो मृत आत्मा ल शांति प्रदान नहीं होय। ते लेस दे जी, अउ लेस दे अउ छोड़ दे, ओला गंगा म विसर्जन मत कर, वो फिर जीवित हो सकथे, वो पावर हे। कई ठन कथा म हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कल लेस के ओला छोड़ देना चाहिए, नहीं लेसा गे। लेस दे, चिता लेस दे अउ छोड़ दे, काबर ओला ठंडा करथन? त जब तक गंगा नहीं परही, तब तक वो शरीर ह ज्यों त्यों फिर बन सकथे, तंत्र मंत्र म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन कहा शीत बसंत के कथा हे नी, रूप बसंत, शीत बसंत, वो शीत ला लेस दे रही, एक झन साधु ओला फिर जी नावा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनजीत रंजीत के कथा हे, हे नी? हाँ। ओमे मिट्ठू के तन ल प्राप्त करथे। वो मिट्ठू मरे भर रहिस ओला, हे नी, माटी नी दे रहिस, ना लेसे नी रहिस, वो मिट्ठू तन में खुसर गयो। भाई, कई ठन कथा हे, बने हे ते फोकट थोरे हे, ओमे हर चीज में, हाँ, रहस्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती ओला अस्थि विसर्जन किए जाथे। अब जब तक ओला विसर्जन नी करबे, तब तक आत्मा ल शांति नी मिले। अब पितृ तर्पण, ओकर बाद पितृ तर्पण, तब आत्म शांति प्रदान होही अउ भगवान के चरण कमल में विलीन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पूर्वज जले रहते भगवान के चरण कमल प्राप्त होइन अउ शिव जी के जटा में गंगा के निवास होगे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही समय में शिव जी पार्वती नावा नेवन्नी शादी करके नानिस गा, अउ नावा नेवन्नी नाने हे, हाथ के पानी नी पी, ना ओकर सन गोठियाइस नहीं, आँखी मूंद के बइठ गे माला जाप करे ल अइसने। कते नारी रही, कइसे नावा नेवन्नी नाने हा, अब एक दिन ले दू दिन झन गोठियाव रही, एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। हम मुड़ी ल डार रबो या कोंदा बने हे ती हमन अउ बना डारबो कहे। कइसे कते रही वो? नी गोठियाबे बतरा, वह डोकरी नी रहाय। हमर गांव भाई, अब तुंहर गांव रहत होही त हमन का जानत हन। हमर गांव डोकरी मन, ले न दई खा ले, कथे मैं नी खांव दई, तोर बबा नी गोठियाथे ते मोर से। पति अउ पत्नी के रिश्ता अइसे रिश्ता हे, ते अंतिम सांस ले उंकर प्रेम नइ छूटे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो गाना बने हे, सातो जनम। अब देखबे ते एके जनम में कीरा परत हे। हव, पहिली के नारी मन शरणागति रिहिस गा, पति जइसे राख दे तइसने समय बिताय। अब के नारी मन फरमाइश होगे, एक पेटी लुगरा हे नी, तब ले ओला अउ लुगरा चाहिए। उहीच ला पहिरबो, एक घांव पहिर डारे हन ते, अउ लेबे। कइसे? एक पेटी लुगरा हे, तब ले ओला चाहिए, त तो गाना बने हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे। बजान वो तो तुंहरे बर कबे ता। अब तुमन बजाहू ददा मंझा लोक ली, अब हमरो घर के रसे हे यार कहे। कम से कम ताली लग बने बजा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथुनी। लाली लुगरा, रुम झुम पैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सुरेश कुमार चौहान, ग्राम कोमाखान से 40 रुपये द्रव्य दान अर्पण। गजानन, हाँ, निषाद, स्वर्गीय गजानन ने कहा, इमे स्वर्ग लिख दे हे। हाँ, 51 रुपया, हेमंत रमन चक्रधारी 100 रुपया, मोक्ष निषाद 21 रुपया, कुनिका निषाद 21 रुपया, हेल्या चक्रधारी 21 रुपया, बिना पिता रोहित निषाद, माता कुंती निषाद 101 रुपया, तुलसी निषाद 21 रुपया, खुशी ध्रुव 50 रुपया, हाँ, दुग्ध सहकारी समिति कोमा, सचिव रितु कुमार निषाद के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। पूर्णिमा निषाद के ओर से श्रीफल और द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। मनीषा किशन निषाद के ओर से 21 रुपया, मदन लाल, अंजोर सिंह, जीवन लाल, संतोष कुमार, पवन कुमार, मिलवंती, कांतिबाई निषाद परिवार मोहंदी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया के मन दुख होगे, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने। अब एक दिन दू दिन थोरे वो, त कतक दिन बीत गे शादी करके लाने शिव जी ला। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। पार्वती रोए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने महाराज। एक दिन दू दिन थोरे, 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू ठन चीज शिव जी में देख डारिस का, एक तो मुड़ी के माला पहिरे हो, मुड़ी के माला। पार्वती कथे, ये ला संसार में गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस दई। ये का मुड़ी के माला ए? कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी ए। संसार में हमर बेइज्जती करत हे। एक ठन चीज अउ देखिस, कइसे? शंकर जी के जटा में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब ल सहि जही माता मन, कइसे? सब दुख ल सहि जही। तीन जुवार के खवइया ए, ते दुए जुवार खा लिही, हे नी? ओला बता दे, दू जुवार खाय ल कहाथे कहि दे। अंते ल देखथस, हे नी? अउ गोठियाहू तेल पाँच काली गोठिया लेबे। तीन जुवार के खवइया ए, ते दुए जुवार खा लिही। कइसे करबे बहिनी? हमर कारड में कम चाउर मिलथे या। कइसे? पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन बिता दिही। कइसे? गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अउ माईलोगन के जीवन में अउ माईलोगन आही त सहिबे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? सउत आही त सहिबे का कथे? सउत आ जही त। अभी तुमन कथा सुने ला हो, ददा भइया सब माता मन झलो का हो, अउ तुमन बइठे हो कथा सुने बर, अउ तुंहर घर वाला मन दूसरा माईलोगन ला बइठार के लानही, सहिबे का कथे? हाँ, अभी कइसे मुड़ी ल डोलात हे? कइसे? ओला देख डारही नहीं, ओकर भादो उजार कर दिही। कइसे? मैं बइठार के ले कथों, तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुखहिन बइठार के। अरे वो तो बहिनी, वो राखी, अई हम का जानन दई, फट शंका। जल्दी शंका होथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त नावा नेवन्नी लाने हे पार्वती ला, अउ 10-10 साल हो गे शिव जी गोठियाय नहीं हे, अउ ओकर जटा म माईलोगन बइठे हे त सहिही? गुस्सिया गे, करेजा म आगी बर गे। पार्वती कथे, माईलोगन जटा म बइठे ते कोन हे? ये कब आँखी ल उघारे दई? तेला मैं पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के नेत्र एक दिन खुल गे गा, अउ नेत्र खुलिस नहीं, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती ह। भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। त का संशय? एक, ए जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ हमला प्रेम नहीं करत ते शादी करके कान लाने? यहाँ झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका? आँख के साथ दिखत हे ते, हे नी? हमला गोठियात बतरात नहीं हे, सब जटा म माईलोगन ला बइठारे हे। ए जटा म बइठे ते कोन हे? अइसे कहि झगरा शुरू कर दिस। शिव जी कथे, तोला शंका होथे पार्वती? कथे, का शंका? आँख के साथ दिखत हे, तेमे शंका का बात हे, हे नी? तब कहे लग गे, ओ जटा म बइठे ते माईलोगन कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल गंगा मैया की जय। तो जटा म बइठे ते माईलोगन कोन हे ददा? जगत पावनी गंगा। पार्वती ल कहे लगे, पार्वती, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका? आँख के साथ दिखत हे ते ह। त तिही पूछ ले न कोन हे तेला, तिही पूछ। एकर करेजा म तो आगी बरत रहय गा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे। कइसे? नारी के जीवन ह पति के चरण सेवा करना होथे। अउ मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते? अइसे किहिस गा। तब तो गंगा कहे लगे, पार्वती, नहीं, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहय, वो गंगा वंगा ल कहाँ समझही वो? गुस्सिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस। मैं दुनिया में तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा अउ पार्वती में बात ठन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, कथे हव हव। माता मन झगरा होथे तेला फोरथे, इही मन सके हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में फूट गे तब बड़े, अउ ये मन 17 घांव झगरा हो, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहे। ये मुंह बाजे के शुरू होई तेती फूटे के तैयारी। हाँ, कई झन फोरथे दिन भर तो रोना परे कही कइसे। कइसे? रटरट ले बात हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल कहे लगे, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे कहिस, शिव जी कथे, हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। कइसे? उही दिन ले वो गोठ निकले, कई झन माताच मन कहत, तोला मुड़ी में चढ़ा डारे हे रे कहे। कथे नहीं, त काकरो मुड़ी में कोनो चढ़े हे? गंगा चढ़े हे शिव जी के मुंडी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन के बात हे ददा, चैलेंज कर दी, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। पार्वती कथे, एक ठन अउ संशय हे महाराज। कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस ओ, जातिस ते धतुरा फूल के पहिर लेते। ये का मुड़ी हे? कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दे महाराज। पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जागथे, परेत ल जागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये का मुड़ी हे? शिव जी हाँसे लग गे, पार्वती जानना चाहती है? जानबो कहिके पूछत हन किहिस ओ। त सुन, न ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है, अब बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के माला पहिरे हंव। उसने पति कोनो होही? आज शिव जी सही न पार्वती असन कोनो सती नहीं हे, न शिव जी सही कोनो पति नहीं हे ददा। मरही तेला कोनो सुहाथे? मुड़ी ल डोलाव, सुकुड़दुम हो जाथो। अभी कोरोना में परीक्षा होगे सबके। ये बीमारी थोरे हे गा, पति अउ पत्नी अउ परिवार के परीक्षा हे। कइसे? हाँ, मोर बेटा, मोर बेटा। अउ ददा ल कोरोना होगे त ओकर परिवार अंते, वो खोली में रहा, डोकरी डोकरा, मरो चाहे बाँचो, तुमन ला कोरोना होगे हे कहे। कइसे? ले ना, मोर बेटा कहत रहे त तोला धुरका दिस ओ। अरे मरे जी एक जान में साथ नहीं रहिते परिवार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान परीक्षा ले हे अउ बीमारी मइनसे बर आहे, दूसरा बर आहे का? कुकुर ला होहे कोरोना? धुन वैक्सीन लगे हे ओला, गरम पानी पीथे ओ? धुन अइसे मास्क फास्क बांधे कुकुर ह? तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही ओ। हमर डहर सब भट्ठा जाय गा, अउ आइन तो सब ल स्कूल में बंद कर दिन। हव, 15 दिन ले झिल्ली में दे भात ला। तब थारी खवइया झिल्ली में खाबे, वो कोंटा कोंटा बांच जाय तेला फेंके, अउ फेंके तेला कुकुर मन देखत रहा। हाँ? काकरो घर बने खाना पीना हो जाथे नहीं, कुकुर मन के डिनर हो जाथे, पार्टी। वो एक ठन कुकुर देख के जाही, "चल न भैया, उहाँ बर्थडे होत हे।" देख, हमन ला आरुग आरुग दिही तभो ले गुन ल गाय ल नहीं जानन हमन। कइसे? अभी पितर, सब घर पितर, आज नम्मी माने हो, सब घर सगा मन खइन होही। कइसे? कई झन के थोड़ा बरा ह अम्मट होगे रिहिस का जी, दार ह। नुक्स निकालथे आदमी। दार में नमक कम हे यार, नमक थोड़ा डाल दे। कुकुर कथे, आरुग नी देन ना ओला कोनो, कोनो खाबो अउ फेंक देबो तेला आदर से। हाँ, फेंकिस भैया इधर जा। चांट के खाही जूठा मुठा, उहाँ हाथ माथ घलो कइसे कर दिही, धो दिही, तेला अइसे बखरी के ओ पार फेंकबे नहीं, कुकुर देखत हे, वही दे। आगे रे चल रे, अइसे कही। अउ जही अउ चांटही, अउ चांटही अउ खुश हो जाथे का। हाँ, साफ बात भैया, तोर पितर तर जाय, हम उतर गेन कही। वो जूठा ल खा के, आधा बरा ल खा के, ऐ नहीं, वो आशीर्वाद देवइया कोन? वो कुकुर। वो कुकुर ले मइनसे गए गुजरे हो गए हन हम। खात हन लेकिन काकरो धन्यवाद करे नहीं जानन। जोरदार बने रहिस भैया, अइसे कथे कोनो? खा लियो कथे। पितर भात खाबे त नी पचे यार। एक जुआर आबे जुड़ा जाय रथे भैया। या, त सब्बो घर एके टाइम चल देबे, 12 बजे आ जा रहा। सब घर जाना हे तब समय त होबे करही का? अउ वो जुड़ाबेच करही, तोर बर गरमेच रहे रही। कइसे? त खाना कन आदर करबे तब हमन कहाँ, वो तो जूठा ल खा के आदर करत हे बिचारा हा। नानमुन बात हे, वो पशु में ज्ञान हे, लेकिन मइनसे में कइसे? हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान हे मइनसे, लेकिन वो गुण के उपयोग नी करन हमन। एकरे सेती वो उत्तम पद ला प्राप्त करथे। हाँ, पहिली साधु माने हे कुकुर ला। कइसे? अइसने दाढ़ी बढ़इया मन, वो तो पाछू के साधु हे वो। पहिली के साधु कुकुर। हाँ, वो जेकर बइठही, वो घूम के बइठे, वो मंतर पढ़ के बइठही। सुने हस, वो बिच्छी मार दिस कहिके। कइसे? आज एक झन बिच्छी मारिस ना गा, अउ पितर भात खाय ल गे रिहिस, कोन जनी कइसे होइस ते मारिस। हाँ, उद्दे पितर भात खाय रहा, उद्दे ट्रांसफर करे चल दिस ओ। बिच्छी परी। ता, ओ, ओला खोजिन एला, हमर घर छोटे ला, कहाँ हे गा, वो हा बिच्छी उतारही कथे, ओ उतारिस तब वो जी जुड़ाइस, अउ सुत गे, अउ काकरो घर खाय ल नी गिस। वो तो सवाद पूरा हो गे ओकर, वो कहाँ हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाबा, हे नी? तो हित अनहित ला पशु पक्षी जानथे, अउ सबले बड़े साधु कुकुर। कइसे? हाँ, वो जेकर बइठही नी, तो जगह ल बांध के बइठे, कोई प्रकार के टेंशन नहीं। ओकर बर कूलर लागे, ना पंखा लागे, ना जठना लागे, वो डामर रोड में सुत देथे। ट्रक चलत तिहाँ चपक, तोर हिम्मत हे ते कही। हमला डर हे मरे के, हे नी? ये बात। प्रेम से बोल।